चटनी बा भैया, फागुन चढ़ल बा, पति प्रदेश आ पत्नी बाड़ी गाँव है। जेकर भी औरत घरे हुई वह जानो तो मरम। केहू न चाहे कि अपना परिवार के छोड़ के कलकत्ता में आई, आ कोनो मर्द न छोड़े लेकिन मेहरारू के छोड़ी, आ ना मर्द न चाहे कि अपना पति के हम छोड़ी। लेकिन पापी पेट जो करा दे ना तो सब कर मनवा हो परिवारों में। 100 रुपया पुरस्कार बाबू हमारे खूब बन रहे, माता पिता के खूब सेवा करी, माता पिता के सेवा करत रहे, बहुत आगे बढ़ो। एगो पति बड़े प्रदेश में, पत्नी बाड़ी घर में। अरे अरे कौन पति? चाय पत्ती की, मनोहर पत्ती की, दाढ़ी बनावे वाला पत्ती। अवलीना रोकी तोरा माई के तोर बाबजी कौन पति हम? दाढ़ी बनावे वाला बुझली, दाढ़ी बनावेला हजाम होन करे। अच्छा तब तो दाढ़ी बनाओ तो है, मसाज करे ले, ब्लीचिंग करे ले, आईब्रो बनावे ले। है ना अपन अगला पछिला दोनों बनवा ली। तो हमार कलम काट ना तो सवेरे सैलून पर छोड़ी कची घरे बा। सुए ना सुतारी तो कैसन व्यापारी रे, पति बड़े प्रदेश, पत्नी बाड़ी घर में। माने उहे देखबा कि इहो देखबो। भाभी हर मेहरारू के इच्छा होला कि हमार बलमुआ घरे अइती कलकत्ता से, और हर मर्द के इच्छा होला कि पूर्वांचल में बैठा के अपना औरत के लेके अइती। अरे मेहरारू कब कब अपना मर्द के खोजली सब? होली में, दिवाली में, छठ में, नवरात्रन में, लगन में, जब समय आवला तबे न खोजी। अरे दिवाली में काहे खती खोजली सब? दिवाली में तार माई खोजत हुए, तारा बाबजी के जाए तन काहे के सबकर बलमु आया गोल कलकत्ता से। हमार हजमा कहाँ बा? कोनो एटम बम छोड़ता, कोनो नागिन पड़ाका छोड़ता, तोरो पापा रहते तो तन छुड़छुड़ी छोड़ लेते। कोनो छत पर मोमबत्ती गले बा, कोनो दुआर पर गले बा। हमरो भाता रही ना नादा पर तो खूटो पर तो धोरी खूंटा पर। अच्छा भैया, नाद खूटा पर दिया न धरला, नाद खूटा पर दिया न धरला। और जौन किलाटो बजाओ तनु ओकर मौगी ओकरा वो खरे पर धरेली। ऊ काहे? उ जाना था जे ये गोबरा फेंके जाना था। भाभी बेस बन कर दिए दादा, बेस बन करके टेबल बनाइए, टेबल। भाभी अभी अभी बेसवा, अभी बेसवा, सुतल बल की जागल। उमर गोल बड़े। भाभी काहे रोतारू? जब देखो तनी तो रोते रहतारू। सवेरे तारा दुआर पर तो देखो तन जे गोबर बटोरा तारू, 12 बजे नहीं तो देखो तन जे चिपरी पाथ तारू। कितना गोबर काहे रोतारू? का है? अरे अब मत रोए दादा, ना तो हमार मकई के बाल गिर जाई, ढेर पानी हो जाई, डाठवा सर जाई। काहे रोता रू? पहले ही बताओ। एक दीदी मारे बेके लपड़ दीदी हम कहतनी भाभी ते दीदी के कहले हा। हम देवर बन के पूछतन कि तोर देहादिन बन के पूछतन रे। आ भाला है दीदी के चीन गईलू, आ लगई 3 गो जीजा बड़े लौकतन। काहे रोता रू? पहले ही बताओ। हम राजा जी 3 साल से बहरा बाड़े। हम कितनो कहतनी कि अब रउआ घरे आ जाई, आ जाई, आ जाई, कहतरन हमर फुर्सत
अब मत रोए दादा। 3 साल से कलकत्ता छोड़ के चल गई बड़े, मेरा रोवत रोता लवा गइल बिया। कैसन सरवा तोर बाप बाजे ओकरा से बियाह को दिल बारे। रो रो के बेचारी अपना बलमुआ से कह दिया। अरे होमिंग रोको ना हो, ढोलकवा के होमिंग में रोको। ए नूनू जाके परदेश में बस गइल जा, पिया परदेश में बस गइल जाके, रही रही याद परियावे बलमुआ हो, अरे सजनवा हो रतिया के नींदियो जाके पर पिया परदेश में बस गइल जाके, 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 रही रही याद सतावे बलमुआ हो, रतिया के नींदियो लावे बलमुआ हो, रतिया के नींदियो लावे बलमुआ हो, रतिया के नींदियो बलमुआ बोला बोला काहे लगी शादी कइलो, काहे कइला गावना, काहे लगी शादी कइलो, काहे लगी शादी कइलो, काहे कइला गावना, काहे लगी शादी कइलो, काहे कइला गावना, अरे चढ़ली जवानी हमार बनी गई चलनी जवानी हमार बन गई शेखर भैया के बड़ भाई लक्ष्मी तिवारी जी के तरफ से पुरस्कार प्रणाम बा। अब बीने बाबू के तरफ से, तो बीने बाबू तो हमारा घर के हो, बीने विजेंद्र एक हो, केहू नाही पास बा मनवा उदास बा, केहू नाही केहू नाही पास बा मनवा उदास बा, केहू नाही अन जल तनी नहीं भा
सजनवा हो रतिया के निंदियो ना आवे हो रतिया के निंदियो ना आवे रतिया के निंदियो ना आवे। पांच आदमी को मतलब अर्पण करा बा गिरी जी लोग। अच्छा अच्छा 2 मिनट बाबा। कथक नाच जगह कठपुतरी के नाच होला।